सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 30 मई है, हिंदी पत्रकारिता दिवस। सभे पत्रकार बंधु के हमरा तरफ से बधाई। कल के गर्मी बनल जानलेवा, कितने लोग हो गलन बेहोश त कितने गंवा दिलन अपन जान। 1 जून के होवे वाला 7वां फेज के अंतिम चरण के लोकसभा चुनाव में जानलेवा गर्मी ले तक मतदाता सभे के परीक्षा। आखिरी वोटिंग से पहले 45 घंटा लेल साधना में मोदी कन्याकुमारी में हो जतन लीन। बिहार में गर्मी के देखई लइकन सभे लेल स्कूल 8 जून तक बंद कर देवल गेल। मास्टर साहब के स्कूल रोज आना है। तीसरका चरण के शिक्षक भर्ती परीक्षा पर हाईकोर्ट लगौलक रोक। इंडिगो में अब महिला सभे के अपन पसंद के सीट भेटायत। समस्तीपुर रेलवे माल गोदाम में लगल भीषण आग। मध्य प्रदेश के छिंदवाड़ा में एगो आदमी 8 लोग के टांगी से काट के हत्या कर देल और अंतिम में अपने भी खुदकुशी कर लेलक। मधेपुरा में फर्जी तरीका से दलित महिला सभे के एगो फाइनेंस कंपनी 50 लाख रुपया निकाल लेल। चीन एलओसी पर पाकिस्तान लेल बढ़ा रहल है सैन्य सहयोग। पुलिस यूरोपीय संसद के लेल तलाशी। कचरा से भरल 150 बैलून उत्तर कोरिया दक्षिण कोरिया में भेजल। आइसलैंड में फिन से फूटल ज्वालामुखी। न रहलन हिंदी और मगही के कवि रमेश मिश्र मानव, उ सुतलन से सुतले रह गलन। इमामगंज में बीड़ी पत्ता के ठेकेदार और मुंशी के खिलाफ नक्सली सभे हस्तलिखित पर्चा गिरौलन। वजीरगंज के एगो रेडीमेड दुकान में लगल आग, लाखों की संपत्ति जर के हो गए खाक। हज यात्री के आखिरी जत्था गया हवाई अड्डा से आज रवाना होए। खिजर सराय के एगो चुनावी सभा में सम्राट चौधरी कहलन कि जे 10 लाख नौकरी न देम तब हम वोट मांगे ना। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप लेल भारतीय टीम बहा रहल है पसेना। ओलंपिक में विजेता मुक्केबाज के अब दिल जाए नगद पुरस्कार। सिंगापुर ओपन में पीवी सिंधु और लक्ष्य सेन हार गलन। गर्मी बड़ी है, गर्मी से बसथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।